ఓం శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం. పంచమోధ్యాయ, చాప్టర్ 5, ఫ్రమ్ శ్లోక నంబర్ 1 టిల్ శ్లోక నంబర్ 80. అస్య ఉత్తమ చరిత్రస్య అస్య ఉత్తమచరిత్రస్య అస్య ఉత్తమచరిత్రస్య అస్య ఉత్తమచరిత్రస్య రుద్ర ఋషిః రుద్రఋషిః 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 మహాసరస్వతీ దేవతా మహాసరస్వతీ దేవతా మహాసరస్వతీ దేవతా మహాసరస్వతీ దేవతా అనుష్టుప్ ఛందః అనుష్టుప్ ఛందః అనుష్టుప్ ఛందః అనుష్టుప్ ఛందః భీమా శక్తిః భీమాశక్తిః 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 భ్రామరీ బీజం భ్రామరీ బీజం భ్రామరీ బీజం భ్రామరీ బీజం సూర్యస్తత్వం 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 సామవేదస్వరూపం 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 మహాసరస్వతీ ప్రీత్యర్థం మహాసరస్వతీ ప్రీత్యర్థం మహాసరస్వతీ ప్రీత్యర్థం మహాసరస్వతీ ప్రీత్యర్థం కామార్తే జపే వినియోగః కామార్థే జపే వినియోగః కామార్థే జపే వినియోగః కామార్థే జపే వినియోగః ధ్యానం ధ్యానం ఘంటాశూలహలాని శంఖముసలే ఘంటాశూలహలాని శంఖముసలే ఘంటాశూలమహలాని శంఖముసలే ఘంటాశూలహలాని శంఖముసలే చక్రం ధనుస్సాయకం చక్రం ధనుస్సాయకం చక్రం ధనుస్సాయకం చక్రం ధనుస్సాయకం హస్తాబ్జైర్దధతీం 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 గణాంతవిలసచ్చీతాం శుతుల్యప్రభాం ఘనాంతవిలసచ్చీతాంశుతుల్యప్రభాం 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 గౌరీదేహసముద్భవాం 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 త్రిజగతాం ఆధారభూతాం త్రిజగతాం ఆధారభూతాం త్రిజగతాం ఆధారభూతాం త్రిజగతాం ఆధారభూతాం మహాపూర్వామత్ర సరస్వతీం మహాపూర్వామత్ర సరస్వతీం మహాపూర్వామత్ర సరస్వతీం మహాపూర్వామత్ర సరస్వతీం అనుభజే శుంభాదిదైత్యార్దినీం అనుభజే శుంభాదిదైత్యార్థినీం అనుభజే శుంభాదిదైత్యార్థినీం అనుభజే శుంభాదిదైత్యార్థినీం ఓం క్లీం ఋషిరువాచ ఓం క్లీం ఋషిరువాచ ఓం క్లీం ఋషిరివాచ ఓం క్లీం ఋషిరువాచ పురా శుంభనిశుంభాభ్యాం పురా శుంభనిశుంభాభ్యాం పురా శుంభనిశుంభాభ్యాం పురా శుంభనిశుంభాభ్యాం అసురాభ్యాం సచీపతేః అసురాభ్యాం సచీపతేః అసురాభ్యాం సచీపతేః అసురాభ్యాం సచీపతేః త్రైలోక్యం యజ్ఞభాగాశ్చ త్రైలోక్యం యజ్ఞభాగాశ్చ త్రైలోక్యం యజ్ఞభాగాశ్చ త్రైలోక్యం యజ్ఞభాగాశ్చ హృతామదబలాశ్రయాత్ హృతామదబలాశ్రయాత్ హృతామదబలాశ్రయాత్
हृता मदबलाश्रयात् तावेव सूर्यतां तद्वद् तावेव सूर्यतां तद्वत् तावेव सूर्यतां तद्वत् तावेव सूर्यतां तद्वत् अधिकारं तथैन्दवम् अधिकारं तथैन्दवम् अधिकारं तथैन्दवम् अधिकारं तथैन्दवम् कौबेरमतयाम्यं च कौबेरमथयाम्यं च कौबेरमथयाम्यं च कौबेरमथयाम्यं च चक्राते वरुणस्य च चक्राते वरुणस्य च चक्राते वरुणस्य च चक्राते वरुणस्य च तावेव पवनर्धिं च तावेव पवनर्धिं च तावेव पवनर्धिं च तावेव पवनर्धिं च चक्रतुर्वन्निकर्म च चक्रतुर्वह्नि कर्म च चक्रतुर्वह्नि कर्म च चक्रतुर्वह्नि कर्म च ततो देवा विनिर्धूता ततो देवा विनिर्धूता ततो देवा विनिर्धूता ततो देवा विनिर्धूता भ्रष्टराज्याः पराजिताः भ्रष्टराज्याः पराजिताः भ्रष्टराज्याः पराजिताः भ्रष्टराज्याः पराजिताः कृताधिकारास्त्रिदशास् हृताधिकारास्त्रिदशास् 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 ताभ्यां सर्वे निराकृताः ताभ्यां सर्वे निराकृताः ताभ्यां सर्वे निराकृताः ताभ्यां सर्वे निराकृताः महासुराभ्यां तां देवीं महासुराभ्यां तां देवीं महासुराभ्यां तां देवीं महासुराभ्यां तां देवीं संस्मरन्त्यपराजिताम् संस्मरन्त्यपराजितां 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 तयास्माकं वरोद्धत्तो तयास्माकं वरो दत्तो तयास्माकं वरो दत्तो तयास्माकं वरो दत्तो यथापत्सु स्मृता किलाः यथा पत्सुस्मृताखिलाः यथा पत्सुस्मृताखिलाः यथा पत्सुस्मृताखिलाः भवतां नाशयिष्यामि भवतां नाशयिष्यामि भवतां नाशयिष्यामि भवतां नाशयिष्यामि तत्क्षणात् परमापदः तत्क्षणात् परमापदः तत्क्षणात् परमापदः तत्क्षणात् परमापदः इति कृत्वा मतिं देवा इति कृत्वा मतिं देवा इति कृत्वा मतिं देवा इति कृत्वा मतिं देवा हिमवन्तं नगेश्वरम् हिमवन्तं नगेश्वरम् हिमवन्तं नगेश्वरम् हिमवन्तं नगेश्वरम् जग्मुस्तत्र ततो देवीम् जग्मुस्तत्र ततो देवीं जग्मुस्तत्र ततो देवीं जग्मुस्तत्र ततो देवीं विष्णुमायां प्रतुष्टुवुः विष्णुमायां प्रतुष्टुवुः विष्णुमायां प्रतुष्टुवुः विष्णुमायां प्रतुष्टुवुः देवावूचुः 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 नमो देव्यै महादेव्यै नमो देव्यै महादेव्यै नमो देव्यै महादेव्यै नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः शिवायै सततं नमः शिवायै सततं नमः शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नमः प्रकृत्यै भद्रायै नमः
कृत्यै भद्रायै नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मताम् नियताः प्रणताः स्मताम् नियताः प्रणताः स्मताम् नियताः प्रणताः स्मताम् रौद्रायै नमो नित्यायै रौद्रायै नमो नित्यायै रौद्रायै नमो नित्यायै रौद्रायै नमो नित्यायै गौर्यै धात्र्यै नमो नमः गौर्यै धात्र्यै नमो नमः गौर्यै धात्र्यै नमो नमः गौर्यै धात्र्यै नमो नमः ज्योत्स्नायै चेन्दुरूपिण्यै ज्योत्स्नायै चेन्दुरूपिण्यै ज्योत्स्नायै चेन्दुरूपिण्यै ज्योत्स्नायै चेन्दुरूपिण्यै सुखायै सततं नमः सुखायै सततं नमः सुखायै सततं नमः सुखायै सततं नमः कल्याण्यै प्रणतां मृद्ध्यै कल्याण्यै प्रणतामृध्यै कल्याण्यै प्रणतामृध्यै कल्याण्यै प्रणतामृध्यै सिद्ध्यै कूर्म्यै नमो नमः सिद्ध्यै कूर्म्यै नमो नमः सिद्ध्यै कूर्म्यै नमो नमः सिद्ध्यै कूर्म्यै नमो नमः नैऋत्यै भूभृतां लक्ष्म्यै नैऋत्यै भूभृतां लक्ष्म्यै नैऋत्यै भूभृतां लक्ष्म्यै नैऋत्यै भूभृतां लक्ष्म्यै सर्वाण्यै ते नमो नमः सर्वाण्यै ते नमो नमः सर्वाण्यै ते नमो नमः सर्वाण्यै ते नमो नमः दुर्गायै दुर्गपारायै दुर्गायै दुर्गपारायै दुर्गायै दुर्गपारायै दुर्गायै दुर्गपारायै सारायै सर्वकारिण्यै सारायै सर्वकारिण्यै सारायै सर्वकारिण्यै सारायै सर्वकारिण्यै ख्यात्यै तथैव कृष्णायै ख्यात्यै तथैव कृष्णायै ख्यात्यै तथैव कृष्णायै ख्यात्यै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः धूम्रायै सततं नमः धूम्रायै सततं नमः धूम्रायै सततं नमः अतिसौम्यातिरौद्रायै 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 नतास्तस्यै नमो नमः नतास्तस्यै नमो नमः नतास्तस्यै नमो नमः नतास्तस्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठायै नमो जगत्प्रतिष्ठायै नमो जगत्प्रतिष्ठायै नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै कृत्यै नमो नमः देव्यै कृत्यै नमो नमः देव्यै कृत्यै नमो नमः देव्यै कृत्यै नमो नमः From this shlokas for a few next set of shlokas, it will be Yadevi Sarvabhuteshu. This has to be chanted 3 times just in the same fashion. We will be showing it here. Yadevi Sarvabhuteshu Vishnumayeti Shabdita Namastasyai Namo Namaha. या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु चेतनेत्यभिधीयते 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 नमस्तस्यै नमो नमः
या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः। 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 या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण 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 संस्थिता नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण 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 संस्थिता नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु छायारूपेण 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 संस्थिता नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण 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 संस्थिता नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण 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 संस्थिता नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु क्षान्तिरूपेण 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 संस्थिता नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण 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 संस्थिता नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण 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 संस्थिता नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण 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 संस्थिता नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः।
या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु श्रद्धा रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण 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 संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण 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 संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण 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 संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण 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 संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु दयारूपेण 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 संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण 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 संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण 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 संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण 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 संस्थिता नमस्तस्यै नमो नमः इन्द्रियाणामधिष्ठात्री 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 भूतानां चाखिलेषु या भूतानां चाखिलेषु या भूतानां चाखिलेषु या भूतानां चाखिलेषु या भूतेषु सततं तस्यै भूतेषु सततं तस्यै भूतेषु सततं तस्यै भूतेषु सततं तस्यै व्याप्त्यै देव्यै नमो नमः व्याप्तिदेव्यै नमो नमः Guruji, is it correct? Correct, go ahead.
व्याप्तिदेव्यै नमो नमः व्याप्तिदेव्यै नमो नमः क्षितिरूपेण या कृत्स्नम् चितिरूपेण या कृत्स्नं चितिरूपेण या कृत्स्नं चितिरूपेण या कृत्स्नम् एतद्व्याप्य स्थिता जगत् एतद्व्याप्य स्थिता जगत् एतद्व्याप्य स्थिता जगत् एतद्व्याप्य स्थिता जगत् नमस्तस्यै नमो नमः नमस्तस्यै नमो नमः नमस्तस्यै नमो नमः क्षितिरु नमस्तस्यै नमो नमः क्षितिरूपेण या कृत्स्नम् एतद्व्याप्य स्थिता जगत् नमस्तस्यै नमो नमः स्थितिरूपेण या कृत्स्नम् एतद्व्याप्य स्थिता जगत् नमस्तस्यै नमो नमः चितिरूपेण या कृत्स्नम् एतद्व्याप्य स्थिता जगत् नमस्तस्यै नमो नमः चितिरूपेण या कृत्स्नम् एतद्व्याप्य स्थिता जगत् नमस्तस्यै नमो नमः ओम श्री जगदम्बार्पणमस्तु थैंक यू ओम श्री जगदम्बार्पणमस्तु थैंक यू गुरुजी